हाणे वाक़ अपडेट जो पिया दादू मां ब्यूरो चीफ MD मुनीर लाशारी की रिपोर्ट मुताबिक मेड़ सिंध तरक्की पसंद पार्टी अगवान बाबू अब्दुल्ला सुमरो ऐं समाजी शख्सियत राइस मिल एसोसिएशन अगवान वडेरो नदीम अली मैसर पारा मेड़ तालके में आयल बोर्ड के तबाह कारण का मुतासरीन की वावर न थियण खिलाफ़ गजल प्रेस कॉन्फ्रेंस कंदे मुतासरीन की नई सिर बहाली लाइ जोगिया कदम खणण जो मुतालबो कंदे सहाफ़िन सां ॻाल्हाईंदे चयो त मेड़ तालके के 20 यूनियन काउंसिलन खे आफ़त सटियल करार ॾियण बावजूद अञा ताईं मुतासरीन की का भी वावर नहीं कई वई जॾहिं त मेड़ तालके में आयल बोर्ड के 3 महीना गुजरी वञण बावजूद अञा ताईं 12 यूनियन काउंसिल में बोर्ड जो पानी बीठल है जेको निकालो नहीं थी सघियो जॾहिं त हज़ारी खानदान दरपदर ऐं फसल मुकम्मल तौर ते तबाह ऐं बर्बाद थी विया आहिनि। मौसम में तब्दीली अचण थधि में वाध थियण बावजूद सरकार तोड़ी इंतजामिया पारां अञा ताईं ॻोठ लौंग मैसर ॻोठ राड़ो शरीफ बोरा चोशियाण जो दड़ो पिपरी सिंधल मैसर गोंदी समेत मुख्तलिफ़ ॿियनि ॻोठनि में बोर्ड मुतासरीन के टेंट राशन समेत का भी सहायता नहीं कई वई जंहिं सबबि मुतासरीन मर्द औरतूं तोड़ी ॿारड़ा थधि ऐं मच्छरनि करे गैस्ट्रो डायरिया मलेरिया ॿियनि मुख्तलिफ़ वबाई बीमारियुनि में वठिजी विया आहिनि ऐं केतिराई बोर्ड मुतासिर बेयारो मददगार हुजण ऐं सरकार की अदम दिलचस्पी सबबि फाका कशी वारी ज़िंदगी गुज़ारींदे ज़िंदगी मौत के 2 वाटे ते बीठल आहिनि। हिननि मुतालबो कयो त मेड़ तालके में बोर्ड सबबि आयल तबाह कारण सबबि मुतासिर थियल माण्हुनि जी वावर करे संदसि हयातियूं बचायूं वञनि न त ॿी सूरत में एहतजाज जो सॾु ॾिनो वेंदो।